तो भाई फिर से बन गई बा भोजपुरी में एगो नया इतिहास। ओके बनेले बड़े खेसारी लाल यादव। काहे से कि ई गाना आ रहा है आज से 3 महीना पहले, जौन गाना के आज 200 मिलियन व्यू पूरा हो गई बा। और उ गाना के कुछ ऐसे रहे। भाई ई गाना इतना बाजा रहा है कि इंस्टा पर और रील पर और फेसबुक के रील पर एक नंबर पर हर जगह ट्रेंड कैले रहा। अच्छा, हमको सिखा रिया है। और एकरे के देखा देखी खेसारी लाल यादव गाना का 2 लेलन और 2 इतना ताल का मचेलक कि आज 200 मिलियन व्यू पार कर गइल बा। मेरे को जानता नहीं है। ई गाना के भाई व्यू देख के एगो 2024 में एगो नया रिकॉर्ड बनल बा। और ये के कितने कलाकार के गाड़ फरिए के तोरे में काहे से कि भाई कितना लोग कहेला कि झमकावला से हुई पावर यही ले शुरू होला यही ले खत्म हो। तो भाई हम बता देता नहीं, पावर यही से शुरू होला और यही से खत्म हुई। वो पावर होला शुरू खेसारी लाल यादव लग से। काहे से कोई एगो 2024 में सही में रिकॉर्ड बन गल बा कि रिकॉर्ड के तुरे में सभी जने के गाड़ फाट जाई। तो भाई लोग खेसारी लाल यादव उ टोन पर काम करलन जौन अभी फिलहाल में ट्रेंड करत हो गए और उ गाना वायरल होला इतना कि लोगों के पूरा पसंद करला। और हाल ही में एगो खेसारी लाल यादव गाना लेल बना जौन गाना के नाम बा लेंगे लेंगे भौजी और वही में एगो और बा टेंगे टेंगे। उ आज गाना बहुत ही वायरल हो रहा बा और बहुत ही ट्रेंड हो रहा बा। तो आप लोग भी जाए लोगन और गाना के सुन के ओके भी 100 मिलियन व्यू 200 मिलियन व्यू पार कराए लोग। तो जय भोजपुरी जय समाज।